ये देख नै, ये मैचिंग तो कोन्या होए लागे, एक बदलवा के ल्याई थी बेबे। फिर यो तो पीतल के रंग का ले रही है। ए ल्याई थी इसा ए, वो कपड़े पाड़ै था, अर बदलवाण गई नै, सेम रंग पाया कोन्या, फेर मखा यो ही दे दे बाण। अच्छा, इन्हें तो छोड़, चा बणा लूं। मैं तो न्यू कहूं दूध में पत्ती गेर ली। हाँ, गेर लो, दूध में पत्ती गेर गेर पियो थम, हैं? थम तो मौके नू देखो हो, अक लिकड़ री सै, अर अपणे दूध में पत्ती गेर गेर के पियो, चट्ठे करां। माँ, तू तो हेमलता ताई कान्ही ना गई थी के? तावली आगी। अच्छा, घेटी में गूठा दे दो मेरे दोनों जणी मिलकै नै, तावली आगी। थम तो नू चाहो लिकड़ी पड़ी रहे या, घर में बड़े ना। फिर थारे करम ही इसे हैं, चाहवां नै के करां? घणी बोले तू, मेरे करम, करम तो थारे फोड़ दूंगी मैं, जबड़े आली पाई तो। माँ, थोड़ी सी आराम तै बोल ले फेर, करम तो म्हारे न्यू भी फूट रहे हैं। जमा सही कहवै है जीजी, इस घर में खाण के हम चोर, सोण के हम चोर। माँ, इतने सुई में कभी धागे की डल ना पिरोया करें, बहू हाँ इस घर की आखिर। जबान देख क्यूकर तर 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 चालण लाग रही है, कच्चे तो काट दूंगी दोनुआं के नै, हैं? छेनी बण गे के थम, हैं? रानी छुट रही हो दोनों के दोनों मेरे ऊपर। मामी तो को रानी नै माँ, आंदे तू बाबू नै भड़का दे है, म्हारी गलती भी थारी ना। इतनी हिम्मत है, मेरे तक सुणाओ सो सुणाओ, थारे बाबू तै भी पहुंच गई थम, हैं? हाय माँ, अब मैं भड़काऊं हूँ, थम तो कुछ ना करती, थम अपणे खसमां नै ना भड़काती, मैं भड़काऊं सूं। 5 मिनट तो बैठे थे माँ, के हो गया फिर? 5 मिनट? के बेरा को ढाणी की बैठी सो, हैं? मैं तो घंटा गई होंगी बाहर नै, घंटे की पड़ी होंगी खाट में दोनों के तो दोनों। माँ, सारा काम हुआ पड़ा होगा। काम सारा कर राख्या सै, क्यों कड़िया के मैं तो राण दो, राण दो। काम थमने कर रखा है, चट्ठे खाए होंगे घर में, कुछ ना कर रखा थमने। चाल निशा, खामखा बात बढ़ेगी अर पड़ोसी तमाशे देखेंगे। बात भी मैं ही बढ़ाऊंगी, तमाशे भी पड़ोसियां नै मैं दिखाऊंगी। थम ना करती कुछ भी, मेरे सिर पे बैठ जाओ, रानी छूट रही हो थम, देखे ना इसी। तो चा की ए कही थी माँ, अड़ै तो पतीला ए चढ़ गया। पतीला, खबरदार है, जब रसोई में बड़ भी गई तो देही नै बता दूंगी। आई देखे ना, मलाई आली चाय चाहिए इन्हें, दूध में पत्ती गेर गेर के पियूंगी, काम करती ना एक भी। आ देखिए ना। बस, आड़ै बैठा बैठा ना ये प्रवचन सुणे जाइए, बाहर लिकड़ के मत कहिए अपणी माँ नै चुप हो जा, वा लाग री कड़िया में कली कड़ने। तो मेरी माँ तो लाग रही, तू क्यों शुरू होगी अब? तन्नै बेरा ना माँ का। बेरा है, फिर तेरी माँ नै समझा कोनी सकै? वा इतने सालां में मेरा बाप पे ना समझी, तो वा मेरे पे समझेगी के? बहुत बढ़िया, तन्नै तो नू कह कह नै पल्ला जड़वा लिया अपणा, अक मेरे पे ना समझै, ना बाबू पे समझै, फिर हम कड़ै जाकै टक्कर मारै, म्हारे पे ना भुगती जाती है नू। ए माँ की घेटी में गूठा तो मेरे पे भी ना दिया जा। अर तू नू बता ए, भगवान नै दो कान क्या खातर दे राखे हैं, एक में तै सुण, दूसरे में तै काढ दे। बस, यो काम भी तू ए कर सकै है, कै तेरा बाबू कर सकै है? ठीक है, तेरी माँ जिसे बोल बोलै है ना, वे भीतर जाके लागै हैं, इस कान में तै इस कान में पार कोनी होंदे। तो कर नै, इस घर में रहणा तो नुए करणा पड़ेगा तन्नै। पर थारे तै थारी माँ ना समझाई जाती। म्हारे पे ना समझाई जा वा। चाले की बात है भाई, थारे तै एक लुगाई ना संभाली जाती, वा ना समझाई जाती। तेरे धोरै किमे काम हो, तेरे पै होता हो तो कर लिया कर, ना यो बेड पड़्या, अपणा आके आराम कर लिया कर। मेरा दिमाग ना खाया कर तू। अरे सुणै के? के है, बोल। तेरी उम्र कितनी हो री? क्यों, मेरे जन्मदिन मनावैगा तू? ना, देखूं हूँ जिंदगी के कितने घट गए, कितने और बच रहे हैं तेरे। तू के सोचै है, तेरा नुआ पैंडा छोड़ दूंगी, तेरी छाती पर मूंग दलूंगी? मेरी छाती ना छोड़ दे, तू के करण लाग रही घरां? ढूंढ ना बसण दे कि कोना बसण दे। मैं ना बसण दे रही, हैं? वे दोनों घोड़ी ल्या के घर में छोड़ दी तन्नै बेलगाम की, हैं? मैं बसण ना दे रही, वे ना बसण दे रही घर नै। अरे क्यों तू बुढ़ापा में दुखी हो रही है? अपणे टूक खा ले आराम तै। देख, पहली बात तो मन्नै बूढ़ी मत कह तू, तू हो रहा होगा, मैं ना होई सूं। तन्नै नू बेरा, बाहर नै गळी में भी चर्चे हो रहे सैं, सुणी है जिद बेरा पाट्या मन्नै तो। के चर्चे हो रहे हैं? के चर्चे हो रहे हैं, नू बता। अक या इन भगवान टिकणे ना देंदी, 24 घंटे आगे तै आगे काम करे जा, फेर उनके सिर पर चढ़ी रहे। मेरे बारे में कह है? ना, मेरे बारे में कह सै। तू राण दे, उनके बारे में कही होगी, गलती वे करै, भुगतूं मैं, नू ना होवे। ऊंचा बोल्या तो गलतियां का पर्दा कोन्या पड़ै। तेरे तै बार बार समझा दी मन्नै, तू घर नै आराम तै चाल लेण दे, किमे ना धरया बकवादां में, ठीक है ना? बुढ़ापा आ रहा सै, रोटियां नै भी हांडैगी ट्रिक ट्रिक करती। घूम फिर के तू फेर मन्नै बूढ़ी कह है, मन्नै तेरे तै हजार बै कह ली, मैं बूढ़ी ना होई हूँ, तू होगा बूढ़ा। अर तू करै उनकी गुलामी, मैं ना करूँ। कितने साल हो लिए मैं कमाऊं इस घर में नै, अर काले बळद की तरियां मन्नै कितना कमा कमा के धन जोड़ दिया है, थारी तो जरा सी लागै है। हाँ, धन जोड़ दिया, देखियो रे, देखणियो बस यही ना धन जोड़ दिया। या तेरे गैल कमाई हूँ मैं, तेरे गैल। अर कहती है, अभी तन्नै भी शर्म ना आती। हाँ, कमाई सै तो दिखण लाग रही जिसी कमाई सै। अरे कौन है सुशील रांडा, मर लिया बेचारा। ला लत्ता जरूर उठवाऊंगा तेरा, तेरी तो उठे पैर पड़ा है सही। अच्छा, मेरा तो उड़वा दे, तेरे सपने होंगे पूरे। देख लिए तू, दिखा दूंगी तन्नै मैं भी दिन में तारे। तारा पछीनी सी, डट जा, क्यों अपना बुढ़ापा खोवै सै अर गैल मेरा खुआवै सै। खा ले टूक चैन तै। घर में झगड़े घणे बढ़ण लागे। थारी माँ आज फिर चिंगर रही थी, के चाहवै है, पूछ लियो ना एक दिन। माँ नै छोड़ो, तम के चाहो? हमने के करया भला? माँ ना टिकदी तो तम टिक जाया करो। स्याणा, टिकण नै कित भाज के जावां, ये बागत कोई गाल दे के बोलेगा तो जवाब एक आधा हम भी दे द्यां। कोई गाल दे के ना बोलता, थारे सींग जाम रहे हैं, थारी आपसरी की कलह कोनी खत्म होंदी, ना माँ का आ जा है। म्हारी जगह एक दिन नै इस ढूंढ में बिता के देखो, तो तमने बेरा पटेगा किसकी गलती है और किसकी ना। हाँ, इब हमने काम भी के रह गया। एक काम करां, हम तो घर नै बैठ जावां हां, तम चली जाया करो बाहर नै, कमा ल्याया करो। जबान तै तम चाहे किम्मे बोल ल्यो, भीतरले नै तो थारे नै भी बेरा है, अक थारी माँ उधमस तारै है। सब नै सबका बेरा है, बस मैं तेरे तै याए कहना चाहूँ, तू इस घर की बड्डी बहू है। हाँ तो के करूँ, जिम्मेदारी निभाऊँ तो, मन्नै तो थारी समझ में ना आ रही। बड्डे बेटे हो घर के, फिर घर में क्यों ना चालती? क्यां तै दबो हो तम इन तै? दबण नै सै के अपणे पै, सब किमे तो बाबू का नाम सै। तो तेरे पै ना बणदा, थोड़ा मोड़ा बांट लिया करो काम, चार काम हों घर नै, छोटे आली तै कह दिया कर, वा कर लेगी। मैं काम में हरकत ना मानती, पर च्यां च्यां बर्दाश्त ना होंदी मेरे तै। तो च्यां च्यां हो क्या की है? काम का बाबत ही होया करे च्यां च्यां। कोई जरूरी ना इस ढूंढ में रसोई कै ताला राखै, सब क्यांए कै ताला राखै। ये माणस नै दिन में भूख लाग जा, तिस लागै, किस तै मांगां जाके ताली? अर मांगण जावां जब न्यू कहेगी, 24 घंटा का पहरा छापा हाथ रह तो खाण पीण का। माँ की शुरू तै इसी आदत सै, तन्नै ही बेरा है। ये टूक खा तो लेते, क्यों रोटी बीच में छोड़ दी? के खा ले रोटी? रोटियां के टाइम पे तू ये बात लेके बैठ गई। एक बात बताऊं, जो कोई अपने हिसाब तै ना ढलदा, तो आप ही उसके हिसाब तै ढल जावां, दिक्कत क्या है? अच्छा ठीक सै, चाहे तमने बुरा लागे, मैं तो कुछ ना कह रही। ये रोटी तो खा ल्यो, जो होगा होण दो। थारा लुगाइयां का सही है, सब किमे कह भी गई और नू का मंत किमे ना पड़ी। मेरे कहना के देखो, फोड़ दे इन्ने, ला दे आग। हवा में उड़गी। एक एक कप चा थम भी ठोक लो, मेरे की सांस मारण नै हो रहे हो तम। और तो बहनों तू बना के जाओ, जिद्दे तो पीऊं है, फिर तेरा भर जाती थोड़ा सके। हाँ, नुआ जले जा मेरे तै। जले। जब पता सूख सूख का कोला हो गया तू, हैं? तो मेरी तो बना ले। राम राम जी। तेरी लुगाई ना सै? राम राम, राम राम। राम राम चौधरण, आ जा। जीता रह बेटा, बैठ जा। बैठ जा। बैठ ले। आज की डाल दो राम आ रहा, कितने बजे थोड़ा आ रहे थे के? हाँ जी, अड़ै पड़ोस में आ रहे थे गाम में थारे, तो मन्नै सोचा ले छोरियां ताईं मिल आऊं। यो तो चौधरण तन्नै ठीक करया, आप मिलण आ गए, नहीं तीसरे दिन झोले ठा के ये मिलण जाए आप तै। बहुत बढ़िया करे, अर गेड़े मारते रहा करो, अच्छा लगा हमें। लागे रहोगे कि मैं चाह पानी बनाओगे? चाह तो रहण दो जी, चाह तो अड़ै घणी ए पी ली। अर एक बात बताओ, माँ तै बेटी नहीं मिलण आवेगी तो कौन आवेगी जी? तीसरे दिन आओ चाहे चौथे दिन आओ, घर तो इन्ने का ही है। जी इन्ने का है, बढ़िया है। फिर हमने कौन सी नाटी, पूछ लियो दोनों खड़ी आड़े। मौसी, जो बात तन्ने कही है ना, जब थारा छोरी होंदी तो तमने बेरा पाटा माँ का प्यार क्यों है। मन्ने के कह दी रे? हैं? किस पर बोल्या तू? मौसी, जो बातां के बीच में ये ताने चुभो के मारो हो ना तम, हमने सब बेरा है। अरे म्हारी बाण गेल के के हो रहा है इस घर में, उसका ही बेरा है। क्यूकर बोल्या तू? हैं? बलसर आजा, ईब मैं समझी, थम आड़े मिलण ना आए, इनने बुलाए हो थम, हैं? मन्ने काबू में करण ती, पर थारे ते डरूं कोन्या मैं। खुल के आओ इब जो कहण आए हो। जी म्हारे ती बुलाया कोन्या, अर ना हम आपने काबू में करते। थारे दो दो बेटे रहे, थारा धणी रहा, इसे बात तै समझ जाओ। आप तो बहुत समझदार सो। समझदार तो मैं घणी हूँ, पर पागल जो थम मन्ने बनाण लाग रहे हो ना, वो बनूं कोन्या मैं। माँ। पागल सै के माँ? घर में आया की नू इज्जत तारया करे। कोन्या समझे भाई यार। ये मेरी इज्जत तारण लाग रहे, थमने वा ना दिखती, हैं? ये किस पर बोल गया? छोरे, तू तो मन्ने जाम रखा है। यो देख, क्यूकर बोलण लाग रहा मेरे ती, इन्हें बड्डे छोटे की शर्म नहीं। ए माँ। ये गलत कोन बोलता अगला। के गलत नहीं बोलता? तू इन्हें की मेरे को बोला है? एक बात बता ना माँ, तेरे ते एक बात कह दी, छो आ गया। तू बिराणी जाया नै अपणे घर में राख, सारा दिन सुणावै सै। ये देख, यो काल का आग्या गू मेरे स्यामी बोलै है, इन्हें शर्म नी आंती बड्डे छोटे की, तमने तो बेच खाई। समधन, के बोलण लाग रही सै, अर किसने कहे तू गू? मन्ने पेट पाड़ के जाम राखी सै, मेरी औलाद है ये। सोच समझ के बोल्या करो, के बोलण लाग रहे सो। मैं तो सोच समझ के बोलूं हूँ, तन्ने जाम राखी तो लखण भी दे दे गैल गैल। लखण भतेरा सै, अगर और छोरी हो ने, तेरी चोटी पकड़ के बाहर ने फेंक के मारा रे। ये तो मेरी छोरी बली सै। तू आई है नू सै, चोटी पकड़ा, तू बात तो करवा, तू के करवाओगी? के कह देगा? ना, के करवाना है? हमने क्या करवाना है तेरे के लिए? तेरे शर्म आनी चाहिए थोड़ी बहुत। होगी, तेरी छोरी है तो। अरे माँ, रुक जा। ठीक है। जा, हमने ये बिना क्या है मैं? देख, क्या की बुलाई है तमने? ना, एक बात बता, तेरा ना साथ छोड़ रखे सही हो। चली जा यार तै। चली जा तै। के डट्टू, ये देख, ये देख दोनों जणी। अरे, लिकड़ो यार तै। क्या है मेरा चाहिए, मैं क्या है, मैं अपने आप करके खा लूंगी मैं, देखते ना इसी। डट जा, ठीक है? डट जा। भाई। ये ना टकती। अरे यार, आ रहे दोनों के दोनों। डट जा माँ। बुलाई है। डट जा इब तो। ले, डट गई। करवाओगी तू। मौसा, हाँ, मैं नाश कराऊंगी। तमे घर में हम कुछ मत करियो। लेकिन थारी चालदी कोनी, चाल है इनकी। अरे खड़ा है जी, बेटी बेटी का काम करवा तो सारे काम हो जा रे। अपनी ने उन्हें ले जा, माँ ने चले जा। माँ, माँ, हम पड़ोसी तरह डट जा, डट जा, किते इज्जत रह लेण दे। अच्छा, ये इज्जत मन्ने खो रखी है, हैं? अपनी रांडा ने के मत कहियो थम, मेरे सिर पे बैठ जाओ, मैं तो चढ़ रही सै। घर ना आए, मैं मन तन्ने ताड़ दियो, इस तरह फालतू के रखा। दे दो थम रे, घेटी में गुट्ठा। बाबू। देखे ना इसे, ये फेर कौन है भाई? या एक लिए रहना चाहो सब ऐसे। बाबू, गलती तो सारी थारी सै, अरे काबू में कोन्या। आज तो म्हारी माँ ने बोली है, तड़कै या किसी और ने बोलेगी उल्टी। मैं बता रही हूँ, सहन करा, इतना करा ना, किसी दिन हाथां में काट देंगे इसने। डट जा, डट जा बिनोण, ओ रांड के गुलाम, देख क्यूकर भौंकण लाग रही है, या इब तेरे आगे ना घेटी में गुट्ठा दे दो, थम सारे जणे मरे मिलकन है। थम ना, थारे काबू की कोन्या रह रही है, काबू की कोन्या। ये मन्ने नुआ घेटी में गुट्ठा दे के मार देंगे ये। के बात होगी बाबू, क्या खातर इकट्ठे करे थे? सुबेरा आला कलेश थोड़ा था। भाई न्यू इकट्ठे करे हो, जे सबेरा आला कलेश देख के। अरे इब ताईं तो गांव आले अड़ोसी पड़ोसी मेरे ताना मारे थे, अक रांड तो दबे सै, तू दबे सै। और आज रिश्तेदार मेरे मुंह पे कह गए, भाई मैं लिया छिक जीण तै, ठीक, मेरे पे कोई जिया जा नी यार बेशर्मी लेकर। तो इस चीज का के समाधान काढां बाबू? माँ तो मानन तै रही। न्यू मरया तै के समाधान हो जाएगा बाबू? जो थारे दिमाग में कोई राह घाट हो तो वो बताओ। भाई मैं बताऊं, वो काम कर लो तम। देख, रोज की रोज घर में लड़ाई हो ना, या भी अच्छी कोन्या, पड़ोसी तमाशा देखे सै, तम भाई न्यारे हो जाओ। जो जमीन जायदाद सै, या मैं थारी थारे आधी आधी कर थारे नाम कराए दूंगा। पड़्या रहेगा एक और न हो काम, ये कड़े हाथ ना माचेगी। ठीक सै बाबू, हो जावां न्यारे, मेरा तो एतराज है कोनी, ऋतिक को बूझ लो तम। मन्ने तो के एतराज था बाबू, सही है, न्यारे न्यारे हो जावांगे, रोज की कलह तै तो बचांगे। घर का अर जमीन का बंटवारा तो हो जाएगा बाबू, फिर तम क्यूकर रहोगे? थम बंटवारा कर लियो, किम्मे कर लियो, पर इसने मेरी छाती पर मत बैठा दियो, इसने चाहे कोई सा ले लियो, मेरे गैल नहीं रहना चाहिए यो, बस बता दिए, छाती फूका सै यो। ले भाई, सुन लिया फैसला? सुन ली लिया, कर दिया यो फैसला। कौन सा लेगा, इब नू बता दो बस। हाँ, ठीक सै, तो माँ जब तू नुए चाहवै ना, तो बाबू ने मैं राख लूंगा, तू ऋतिक कन रह लिए। ठीक सै, रह लूंगी। इसने ले जा, चाहे इब्बे न्यारा हो जा, खड़े हो लिया, यो दिखना नहीं चाहिए मन्ने। अरे मेरे ससुरा आली रांड, और देख ले, नू ना राखती इसने अपने गैलां में। हाथ जुड़वा ले माँ, कदे तो चुप हो जाया कर तू। चुप? मैं तो चुप हूँ, मन्ने बुलवाया क्यों करो? मेरे नू समझ में ना आती, गला बुए बैठ जा सै मेरा तो। इब विक्स की टॉफी मंगा के खाई सै, फूक दिया मेरा तो कालजा थमने। देख लिया भाई, इसके तो ये चरित्र हैं। और ठीक सै भाई, अच्छा मेरा पंडा छूटे, कोई दिन तो चैन की सांस आ जाएगी। ये कलह तै तो बचा रहूंगा। कलह का तो रोला है बाबू, सारे टले, लेकिन माँ जमा गंभी भरण ना हो रही, हाय क्यूकर कलह हो जाए इस घर में। हाँ तो ठीक सै भाई, न्यार न्यार रहोगे जी, आप ना कलह होगी। और अपने भाई खेतां ने संभाल दियो, आ जाए दे। ठीक सै। ठीक सै, कर लो काम। जिस बात का डर था ना, रांड ने वो करा के छोड़ दिया, पड़वा दिए सारे न्यारे न्यारे। बाबू। हाँ बेटा। नू बैठे क्यूकर काम चलेगा? तम खुद बताओ मन्ने। अरे पहले तो नू थी, मैं थी, निशा थी, माँ थी, सारे मिल बांट के काम कर लिया करते। तेरा बेटा तो जागा ड्यूटी पे, रही मैं, मैं एकली जान कितना काम कर लूंगी। एक काम करो आज तै। या तो पकड़ो बाल्टी, सारे डांगरां ने तो पाणी प्या दिया करो, छानी बेणा, डांगरां के खूंटे बदलणे, गोबर मैं गेर आया करूंगी। अर देखो बाबू, इतना सुक्का तो तमने बेरा अपणा कोना, डांगर सैं घणे, तड़कै तै चराण जाया करो। ठीक सै बेटा, कर लूंगा मैं। घेर घेर का है ना, कर लिया करो टेम तै। ठीक सै बेटा, चलो मैं प्या आऊं पाणी फिर बस। और के बाबू, बैठे बैठे के हाड्डे जुड़ेंगे नू? ठीक। काम करते रहोगे, हाड पैर चालते रहेंगे। ठीक सै, प्या आऊं फिर। प्या आइए दाऊ, और खूंटे बदल आइए उनके। अच्छा बेटा। हाँ। ये धणे बेर काबू में भी ये बाहोंगे। सब क्यां पे कुंडली मारी बैठे थे, बड़े भुगत लिए। इब काम करेगा ना आगे आगे, आप बेरा पड़ जा, पल्ले तो किमे रहा नहीं। बस, घाल लिया घासा। यो चुतकबरा बणा दिया तन्नै फरस मां। काम करण की कही थी तेरे तै, बैठण की ना कही। बेटी, आज है ना थोड़ी आसंग कोना। तेरी आसंग रहवै कद सै? जिस दिन तै काम करण लागी है, उस्से दिन नू कह देण लागी थी कहणे, अक मेरी आसंग कोनी, मेरे तै यो कोनी होवै। इतना भी काम ना करवाती तेरे पै, जितनी तू टूट रही सै। खड़ी हो ले, यो झाड़ू काढ ले। मैं थोड़ा आराम करके कर दूंगी बेटा। क्यों? आराम नै के हो रहा तेरे? आज बेटी किमे सिर सा दुखै है और सांस सा फूल रहा है, सांस लेणे में भी दिक्कत हो रही है। यो सांस तेरा ना फूल रहा, यो सांस तो तन्नै म्हारा फुला राख्या है। इन हाथां में है ना जहर ना उतर रहा, अर ना ये कट रहे। या झाड़ू उठा ले अर कोडी कोडी काढ ले झाड़ू नै। खड़ी हो ले इबे। ठीक सै बेटी। बैठ ये अड़ै मार का ना पसारा। अरे राम रे। नौटंकी तो इतनी करै है, जणु तो इसके शरीर में सत्ता कोनी रह रहा। इब बेरा लागता होगा काम क्यूकर होया करै, भज भज कर ले। ठीक सै, दाऊ घोड़ी पड़ी है इबे। ठीक सै बेटी, कर लूं। फूलै है इसका सांस। आज तो कत्ती आसंग कोन्या, मंदिर में भी ना गई। ले, बर्तनां तो वा धो लेगी, कह दूंगी उसतै, मंदिर में एक धोक मारै। निशा, निशा ए। क्या हो रहा है? क्यों रुक्के मारण लाग रही सै? बेटी, काम मन्नै सारा कर दिया, ये पांच सात कासण रह रहे सैं, उन्नै तू कर ले। मैं मंदिर में आज जाकर आई हूँ, वार होगी पहलां ए। और या टोकरी दे, कासणां नै मांज के जागी, और कासण मांजे पीछे है ना, मेरे लेखा तू कुएं में पड़िए। काम कर दे पहलां आप सारा। बेटी, थोड़े तो रह रहा है। हाँ, तो चाहे थोड़ा ही रह रहा हो, पहलां काम करेगी सारा। दो फारे पाछे जल ना चढ़ाया करै शिव जी पर, तू मन्नै जल चढ़ाण दे, फिर तू बच जाए ना जो काम मैं आके कर दूंगी। अच्छा, इब तेरा हाड ना पाट रहा, ना तो इब तेरी तबीयत खराब हो रही है, तेरै लाग रही बाज बाजण की। वो दो कासण रह रहे, तू मेरे तै बताण लाग रही, जाकर उन्नै मांज क्यों ना दे? ठीक सै, ठीक। मांज के फिर चली जाएगी। ये तो कोन्या लिकड़ै भाई, लिकड़ै भी कितनी गर्मी पड़ै है। तिस तो नरसिंह तलने भी लाग रही। चल मंदिर में पाणी पी आवां इतनै। ये तो लिकड़ै कोन्या, एक बार लोटी रहो। यो लठ तो धर दे उड़ै, इसनै देख देख लेटी तो रहेंगे। अरे भाई, कौन है? के बात होगी? खड़ी हो, खड़ी हो। बेहोश हो रही दिख, पाणी ल्याऊं भाई। कौन सै भाई, खड़ी हो? हैं? अरे तू? यो हाल है। के बात होगी? सुना के? तू इस हालत में न्यू क्यूकर? आप? के हो गया था मेरे? बेहोश पड़ी थी या, तो मन्ने देख गी उठे तै। मैं डांगरां ने पाणी प्याण आ रह्या था। पाणी ले आऊंगा। ना। फिर न्यू क्यूकर हो रही है, के बात होगी? के बताऊं, मेरी तो दुर्गति हो रही। दुर्गति होगी? क्यां तै? स्याणे, तू जिस दिन तै मन्ने छोड़ के गया ना, हम न्यारे न्यारे होए हैं। मैं चैन तै नहीं जी रही। वो तो ठीक ए कहा करे, लुगाई गेल्यां मर्द हो ना, तो लुगाई सौ मण की हो जाए। तेरे बिना मेरी इज्जत इज्जत कोना, मेरी कोई इज्जत नहीं करता। तू जब घर में था ना, तेरी ठाड़ थी घर में। अरे इब इज्जत के चिथड़े चिथड़े उड़ रहे हैं मेरे के। क्यों भागवान? आई आज किमें समझ में? हैं? जित तै कह्या करता ना, अक इस घर ने बस लेण दे, बस लेण दे। तन्ने इतने घर नहीं पाट्या यो, इतने जमा मजा नहीं आया। हैं? आज भुगत रही है ना? तू भी कह ले मन्ने, मैं हूँ इस लायक। मन्ने यो दिन देखणा पड़ रहा है मेरे कारण। तू अपनी यो के हालत बना रहा है? तो तू के सोचे? या औलाद तेरी, औलाद मेरी भी सै, जो तेरी दुर्गति कर राखी सै, वा मेरी कर राखी हूँ, करूँ के? स्याणे, मन्ने माफ कर दे, मन्ने माफ कर दे। मैं अपने किए पे बहुत शर्मिंदा हूँ। मैं अपनी तो दुर्गति दे सकूं, पर तेरे गेल्यां यो जो हो रहा ना, यो मेरे ते बर्दाश्त ना होता। सब मेरी गलती है, तू मेरे मार ले, घेटी में गूंठा दे दे, तू मेरे मार दे मन्ने तू। तू मन्ने बता दे ना, जित तो मन्ने तू खूब समझाई, अक स्याणी रहण दे ना, जित तेरा ही फैसला था ना यो, अक आपां धणी बीर भी छोरयां गेल्यां अलग अलग रहवांगे। मैं छोटला कान्या चली जांगी, तू बड़ला कान्या। अर आज तक कोई धणी बीर न्यारा पाटता देख्या है के? हाँ, ठीक सै, खूब देखे हमने जमीन के बंटवारे होंदे, घर के बंटवारे होगे, खेत के बंटवारे होगे, पर तन्ने बावली के करया? माँ बाप के बंटवारे भी करवा लिए औलाद पर, हैं? और आज तेरे गेल्यां हो रही सै, बस, तो आज पछतावा सै। मन्ने और शर्मिंदा मत कर, और शर्मिंदा मत कर। चल, इब तो तेरे अक्कल लागी होगी, हैं? इब भी मेरे अक्कल ना लागी ना, तो मेरा भगवान माफ भी नहीं करेगा। मैं माफी के लायक भी ना हूँ। हाँ। मन्ने क्यों माफ करेगा वो? मन्ने काम ऐसा कर रखे है। चाल तो घर ने चाल। किस मुंह तै घर ने जाऊं? मेरा तो इस घर में बड़न ने जी नहीं करता। मन्ने तो मार दे, मैं जहर की गोली खा के मर जाऊं। तो क्यों मर जा मार? जमीन रही, जायदाद रहा, घर रहा। अरे, ये बात तो चाल है मेरी। जमीन जायदाद सब के मैं उनके नाम करवा लेंगे, इब के अपने दोनों कुछ भी ना। अरे, मंदिर में बस जावांगे दोनों। क्यों बस जावांगे मंदिर में बावले? अगर आपां इतना कर सकां, तो उन्हें मैं समझा भी सकूं। ठीक, चल खड़ी हो। चल, चल, मैं बताऊं। क्या थी? के ढाल करामाती करया करें बुढ़ा बुढ़ी की। राण तो कुछ किसे तै कहने की जरूरत ना है। अपने किसे कोण में पड़ के दिन काट लेंगे। एक बार ऋतिक ने बोल के ले घर तै। बोलो ताऊ। के करेगा आज तू? चाल एक बारी ना कट्ठे तो होण दे, फिर बताऊं के करूंगा। क्यां तै बुलावण लाग रहे हाड़े? अर या करण के आई? कड़े ले आओ बाबू, आज म्हारे घर का राह क्यूकर पाग्या इसने? उस दिन के फैसला लिया था बाबू तमने? अक भाई न्यारे घर न्यारे बारणे। इब के करण आई तू अड़े? के बात हो बाबू? माँ तू याड़े, यो है के तेरा मंदिर है? आड़ै आण खातर बहाने बना रही थी तू। ए फेर छो में क्यों आवे? ले जा अपनी ने, हमने भी जरूरत ना सै, म्हारा तो सुख शांति तै बस रह्या सै। अर माँ, तू उरे करण के आई थी? उरे ते काढी थी ना तू। कोनी जी लागे इसका बाबू बिना। ठीक सै, जिद्दे इसने आड़े आके टेकणा सै। हमने तो या किमे मान्नै कोनी रही। अपनी नै ले जाओ, म्हारा सुख शांति तै बस रहा अर बसा रहण दो। देख, हाथ जोड़े हैं, राख लो इब तो हमें। हम क्यों राख ल्यां? वो किसी बावली बात करै सै? सुई कहण लाग रही हूँ, राख ले इबे। जब अपनी राजी तै आई है तो मैं तो ना लेके जा। तो मैं राजी तो कोनी, उस दिन भी बाबू नै फैसला करया था, आज भी बाबू फैसला कर देगा। बाबू, कह दे माँ तै, चली जाइए आड़े तै। बाबू के फैसला कर देगा? फैसले तो होए लिए थे उस दिन, इब तो फैसले अपने चलेंगे। हाँ तो फिर तो हम भी क्या खातर आए हो, म्हारा घर नै लिकड़ो ना आड़े तै। बस इब तू चुप हो जा। अरे डट जाओ, बोल लिए, और किमे बाकी रह रहा है? बाकी के था बाबू? अरे, मन्नै या जमीन जायदाद थारे नुए नाम कराई थी के, अक थम बूढ़ा बूढ़ी खरा माटी करो? अरे, म्हारी उम्र तो बैठ के खाण की थी, अर थमने दोनों खरा माटी कर दी। अर जाणू था स्याणी मैं, अक यो होणा सै, जै यो नहीं करूँगा ना, तो तेरा अकल कुकर लाग्गा फिर ना। क्यों भाई, आवै थोड़ी बहुत शर्म, हैं? अरे थम खाट पर लोटो अर मैं डांगर चरांदा हांडूं। अर थम रे बेशर्मो, घणी ताती रोटी भावै सै, हैं? अरे या बूढ़ी लुगाई तो चूल्हे पे जले, अर थम इसके आगे बैठ के ताती रोटी खाओ, शर्म नहीं आई? डूब के मर जाओ किते कुआ जोहड़ मिलता हो तो। अर थम के सोचो हो, मन्नै जमीन जायदाद थारे नाम कर दी, तो थमे मालिक बन बैठे के इसके? इसमें सोचण की के बात है बापू, जमीन म्हारे नाम सै तो मालिक भी हमें हाँ। हाँ, हाँ, ठीक है, मालिक थमे सो। बोलो ना एक बार, के कह है? मालिक थमे सो। अरे, इब चालण सै मेरे गोडे, टूटे ना सै, कमा जाणू सूं। आज ये कमाण आले बण गे, थम के सोचो हो? अक मन्नै जमीन थारे नाम करा दी थी? अरे, वसीयत कराई थी थारे चिलत्तर देखण की मारी, अक थम किस हद ताईं गिर सको हो। अर थमनै नू बेरा सै ना, अरे नू बेरा होगा, इतणा मालिक जीवै, माँ बाप जीवै है, इतणा जमीन नै कोढ़ां नै भी उल्टी अपणे नाम करा सकै है। अर मन्नै तो वसीयत कराई थी, इतणा मैं जीऊँ, इतणा मेरी अर मेरे मरया पाछे मेरे दोनों छोरयां की बराबर बराबर। क्यों इतनी खेचल करो? हम तो थारी सेवा करण नै तैयार हैं, बता। अर मन्नै तो न्यू ही सोच ली थी, अक बूढ़ा आदमी सै, एकला बैठा रहेगा, ये माँ भी कोन्या, थोड़ा काम पाया रहेगा। हाँ, थमनै उस दिन शर्म कोनी आई, जिस दिन थमनै एक धणी बीर, वो भी बुढ़ापा में, अरे जिस टाइम उननै साथ रहणा चाहिए, अर थमनै उस टाइम वो न्यारे पाड़ के बैठा दिए, एक उस कूण में, एक उस कूण में। अक जाओ, रोओ अपणे कर्मां नै। बाबू, क्यों झूठे नाम लाओ? हमने कद न्यारे पाड़े? भला माँ ए कहती थारे गेल ना रहणा चाहती। अर फिर फैसला भी तो तमने करया था बाबू, अक हो जाओ न्यारे न्यारे। अर सारा कसूर तो है ना मेरी माँ का सै, या ए देख कर राजी कोनी होवे थी। हो गए न्यारे, इब भी क्यों चलत्तर छाट रहे हो तम? मैं मानू हूँ, मन्नै पाड़ तुवाड़े करे हैं, घाट ना घाली, तो थम कौण सी चुप रहगी? मैं घणी बोली हूँ तो कम थम भी ना रही, थमने भी मैं तोल ली हूँ। बहू मैं भी आई थी इस घर में, मेरी भी सासू थी, वा के करया करती, बैठी के भी खोद मारया करती, पर हम स्यामी ना बोले कदे। हमने ओटी है वे चीज। अर थारी सासू वाली तो म्हारे गेल कहते बरतो। फिर ये बदल गई, सास बहू का रिश्ता बदल गया, हैं? ये बहुआं की चौधर आ गई। सासू तो सासू रहंगे, माँ भी बन सके है वा, अगर थम मानो तो। तो माँ, ठीक है यार। हमने कदे तेरी बात तो ना टाली, पर तन्ने भी टिकण ना दिए हमें। ठीक है बहू। इब भी ना टिकती ये। गलत कोनी कहंदी या। जब सासू भी बहू ने बेटी मान ले ना, ते घर ने रोले कोन्या हो। और तन्ने कौन सी घाट घाली थी? तन्ने भी तो ये एक दिन चैन ते सांस ना लेण दिया इनते, हैं? और आज तू ये भाषण दे, तू के सोचे? यो जो सब किमे होया, यो अपना आप हो गया? अरे, यो सारा मेरा करया धरया सै, समझी? मन्ने ये कही थी, अगला मन्ने तो, मेरा तो बुढ़ापा खराब होएगा, फिर तेरा अक्कल लाग जाएगी। आज लागी न तेरा अक्कल, हैं? अक्कल एकली माँ के नहीं बाबू, अक्कल तो म्हारे सारयां के लागी। के करना बाबू तेरी? करना के था? जी डाला हम बैठ के खावांगे इब, और थम बनाओगे, और इब रोला करियो, मैं बताऊं किस बळे रोला करया करे। मैं तो इब तक नू चुप रहा, अक माती खां बालक सै, सुधर जा, घर बसा ले अपना, रह जा आराम ते, फिर कोई सा अकल नहीं लागी। लास्ट में मन्ने यो काम करना पड़या। तो बाबू, रोला तो हमने कदे पहला भी कोनी करया था। ठीक है, मेरी गलती है ना, तो मैं हाथ जोड़कर थम दोनुआं ते, थम सारां ते मांगू माफी, मन्ने माफ कर दो और आगे ते इस घर ने बसा लो। वो क्या करे ना, बंधी बुहारी कैसी ओड़ ना रहती, तो इस घर ने बांध लो अर एक करके चला लो। नू किसे के ऊपर गलती उठाण तै किमे ना होवै। आपां ने गलती करी है तो वा माननी भी पड़ेगी। तो हम कौन सा कहां अक हमने गलती ना करी? बेटा, गलती करया था ना, गलती आदमी कर दे है, उसने मान ले है तो छोटा नहीं होंदा, उस गलती करणी है तो बड़ा हो सै।